श्रीमद्भागवत प्रथम स्कंद षोडशोऽध्याय। श्रीसुत उवाच। सुत कहन्ति अनुरागे आनन्दे मुनिकर आगे स्वभावे अभ्युमनिसुत तेज प्रकाशे परीक्षित ब्राह्मण वाक्ये जन्म काले सुमरी हस्तिना मण्डले राज्यावरी राजा जेते सर्वे खटिले पादगते शत्रुଙ୍କୁ जिणी महातेज भोग करई निज राज्य विराट सुता थिला स्नेह से परीक्षिते देला अति सुंदर रूप कांति नाम ताहार कलावती ताहार गर्भु चारि पुत्र धर्मे संपादे परीक्षित कुमार जन्मे जयादि सकल गुणे से प्रसिद्धि आनंदे राजा परीक्षित जोगे बरिला पुरोहित गंगार तीरे विदवादी साधिला तिनी अश्वमेधी दक्षिणा देले मनपुरी दिग विजय करी कली जुगको एक दिने देखिला बेला अवसाने से शुक्राजिति नृपरा साजे लहमूषण घेनी बीजे अग्रे गो मिथुन कुथोई हुंकार नादे प्रहारई ताहाकु देखि नृपमणि तक्षणे भुज धरि आणी बंधन कला बाहुबली से वीरवनी मंडली एमंते सुत मुख शुणी सौनिक आदि जते मुनि आनंदे होई कृत्य कृत्य कहन्ति शुण मुनिसुत सौनिक उवाच केवल हेतु परीक्षित दिग विजय उपगत कलिकु धरि बाहुबले बंधन कला किबा छले स्वभावे शुद्र धरि कपटे नृपलिंगकारी पाद प्रहारिला ताहाकु भसुत कहिबाम्भकु ए कृष्ण कथा रसवाणी ए जीव तरे जहा शुणी शरीर बहि मोह कल्पे जन्म मरण विलापे आयुष दिनु दिन तोटे जल जैसे ने छिन्द्र घटे क्षुद्र आयुष प्राणीकर अमृत वाक्य चक्रधर इथु प्राणिक नाशार्थे मृत्यु पुरुष ए जगते से नुहे कहार आयत करई क्षणे क्षणे ग्रस्त से मृत्यु मुखु निस्तारणे हरि भकते मन गुणे हरि भकति सुधापान अमृत विनय वचन दिन हरन्ति दुख सुखे ताहाकु नारायण रखे स्वभावे मंद बुद्धि प्राणी निज आयुष न प्रमाणी निरंती मंद कर्म करी तार आयुष ए संसारे अधेहरई निद्रा नासी दिवसे व्यर्थ कर्मे ग्रासी एमंते मुनिंक प्रसने सुत कहन्ति अवधाने सुत उवाच ସେ ରାଜ ଋଷି ଯେତେବେଳେ
ବସିଲା ହସ୍ତିନା ମଣ୍ଡଳେ ବିଶେଷ ଅର୍ଜୁନର ନାତି ରାଜାଙ୍କ ମଧ୍ୟେ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ କଳି ପ୍ରବେଶ କଥା ଶୁଣି ଦିଗ ବିଜୟେ ନୃପମଣି ତାର ସମାନ ନୃପବରେ ସମର୍ଥ ନାହାନ୍ତି ସମରେ ଉତ୍ତମ ରଥ ସଜ କରି ରଥେ ଯୋଜିଲା ଅଶ୍ୱଚାରୀ ସମତୁରଙ୍ଗ ଘନ ଯାବ କେ କହୁ ଅଶ୍ୱଙ୍କର ଭାବ ଅଶୁଭୂଷିତ ଅଳଙ୍କାରେ ରବି ଉଦୟ କି ଅମ୍ବରେ ରଥ ଉପରେ ହୀରା ଧ୍ୱଜ ପୁରୁବାହାର ମହାରାଜ ଆବୃତ ଚତୁରଙ୍ଗ ବଳେ କେତାକୁ ସମ ମହିତଳେ ଦିଗ ବିଜୟେ ବାହାରିଲା ଶବଦେ ଭୁବନ କମ୍ପିଲା ସର୍ବନୃପତିରେ ନେଇ ପାଶେ ମିଳେ ଉତ୍ତର କୁରୁ ଦେଶେ ଭଦ୍ରସ୍ୱ କେତୁ ମାଳ ଜିଣି ଆଗେ ରାଉତ ମଧ୍ୟେ ଜିଣି ସର୍ବନୃପ ପୁରୁଷ ଆଦି ଜିଣିଲା ସକଳ ସମ୍ପାଦି ସର୍ବନୃପତି ଯାଚରଣେ ଧନେ ଖଟିଲେ ଦାସପଣେ କେତେ ନୃପତି ତା ସଙ୍ଗେ କୃଷ୍ଣ ଚରିତ ବେଣାରଙ୍ଗେ ପୂର୍ବ ପୁରୁଷଙ୍କର ବାଣୀ ତ ସେ ତାହାର ମୁଖ ଶୁଣି ଆତ୍ମାକୁ ରଖିଲେ ଯେ ମନ୍ତେ ଦ୍ରୋଣକୁ ମର ଶସ୍ତ୍ରାଘାତେ କୃଷ୍ଣ ପାଣ୍ଡବ ବନ୍ଧୁଗଣେ ଭକ୍ତି କୃଷ୍ଣର ଯେ ଚରଣେ ଦୁସ୍ତର ବ୍ରହ୍ମ ସରବାଣ ଉଦର ଚକ୍ର ସଂହାରଣ ଶୁଣି ସନ୍ତୋଷ ନୃପମଣି ଉତ୍ତମ ରବ ନବରତ୍ନ ଆଣି ତାହାକୁ ଦେଲେ ପୁରସ୍କାର ରତ୍ନ କଙ୍କଣ ମଣିହାର ଅଶ୍ରୁଲୋଚନ ଚକ୍ଷୁ ବୁଜି ପୁଲକେ ପୁରେ ରୋମରାଜି ପାଣ୍ଡବ ସଙ୍ଗେ ଯେତେ ଭାବ ସଂସାରେ ସାଧିଲେ ମାଧବ ରଣେ ସାରଥି ପଣେ ରଥେ ଜୀବନ ବାସ ଘୋର ପଥେ ରଣୁ ଧରେ ସଖା ଗଣେ ହସ୍ତିନାରାଜ ଦୂତପଣେ ଆସନ ଶୟନ ଭୋଜନେ ସ୍ନେହୀ ବାନ୍ଧବ ବନ୍ଧୁଜନେ ଏ ଆଦି ଯେତେ କର୍ମ କରି ପାଣ୍ଡବ ସଙ୍ଗ ତେ ବିହରି ସେ ଭାବ ଘେନି ଦୃଢ଼ ଚିତେ ଲଭିଲା କୃଷ୍ଣ ପାଦଗତେ ପୂର୍ବ ପୁରୁଷଙ୍କର ଧର୍ମ ସାଧିଲା ଅନୁଦିନେ କର୍ମ ସେ ପୁଣି ନିଜ କର୍ମ ବାସେ ଲଭିଲା ଅଳପ ବୟସେ ତାର ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କଥା ଶୁଣି ସୌନିକ କହେ ମଞ୍ଜୁବାଣୀ ଧର୍ମ ଯେ କପାଦେ ବିହି ତକ୍ଷଣୀ ବୃକ୍ଷ ରୂପ ହୋଇ ଭୂମିକୁ ଦେଖି ଅନୁରୂପେ ବିଶ୍ୱାସେ ମିଳିଲା ସମୀପେ ସେ ଧେନୁ ଅତି ଦୁଃଖେ ଦୁଃଖୀ ଅଧବଦନେ ଅଶ୍ରୁମୁଖୀ ତାର ବଦନ ଚାହିଁ ଧୀରେ ଧର୍ମ ବୋଲାଇ ପ୍ରିୟ ଭରେ ଧର୍ମ ଉବାଚ हे वसुन्धरी सत्य कह तोर विस्मये मोर देह किबा तनय तोर मला स्वामी बादुरे प्रवेशिला तोर शरीरे किबा व्याधि श्रवई अंतरे अछारे विशेष वचन तोहर एणु ए स्वभाव जे तोर
কিবা তোহর মনে ব্যথা, কি নষ্ট অর্থে তোর চিন্তা, এ বড় দুঃখী দেখি তোতে, দয়া বসিলা মোর চিতে। কিবা তোহর প্রাণ নাশে, সুখে বঞ্চিব মাଂସ ଗ୍ରାସେ। কিবা দেবଙ୍କ ପ୍ରୀତି ଛଳେ, ଯଜ୍ଞ ନୋହିବ ଭୂମି ତଳେ। ଯେବେ ନବରସିବେ ଦେବେ, ଏଣୁ ଏ ପ୍ରଜା ନାଶ ଯିବେ। କିବା ପୁରୁଷ ନିଜ ନାରୀ, ଉପେକ୍ଷୀ ପର ଦ୍ୱାରା କରି। କିବା ବାଳକ ପିତା ମାତା, ଛାଡ଼ିଲେ ତୋର ମନେ ଚିନ୍ତା। কিবা ব্রাহ্মণী বেদবাণী, সাধবী দিন কূলে আনি। গ্রহ নক্ষত্র বন্ধু রাজা, কলি বিহিত জন প্রজা। নিজ ভবন ছাড়ি অন্যে, ছাড়িবে দুর্গম কাননে। প্রাণিয়ে আন আন স্থানে, আসন ভোজন শয়নে। করিবে পরিপাকে মতি, পর যুবতী ঘিনি রতি। কিবা তোহরা গুরুতর, খণ্ডিলা অবনীর ভার। তার চরণে তো পরে, জিহ্নে ভূষিত অলঙ্কারে। তার চরিত গুণ লীলা, কিবা তো মন সুমরিলা। তার বিযোগে তোর চিতে, চিন্তা সাগরে মোহগ্রস্তে। এ আদি যেতে চিন্তা ভার, কহ অভিমান বিভার। দেবে বুঝন্তি তোতে ভলে, ଏବେ ଅବଜ୍ଞା କିବା କଲେ। କାଳ ବା ତୋର ଶୁଭହାରି, ଯେଣୁ ଦିଶିଲୁ ହତଶିରି। ଧର୍ମ ବୃଷଭ ବାକ୍ୟ ଶୁଣି, ଧରଣୀ କହେ ମନେ ଗୁଣି। ଧରଣୀ ଉବାଚ ଭବୃଷ ଯେତେ ପ୍ରଶ୍ନ ତୋର, କହିବି ଶୁଣ ମନ ସ୍ଥିର। ତୋହର ଚତୁର ଚରଣ, ପ୍ରାଣିକ ସୁଖର କାରଣ। ସତ୍ୟ ଶୌଚ ଦମ୍ଭ ଶାନ୍ତି, ତ୍ୟାଗ ସନ୍ତୋଷ ମହାମତି। ତପ ସମାଧି ସମଦମ, ତିତିକ୍ଷା ଇନ୍ଦ୍ରିୟ ସଂଯମ। ବିରକ୍ତି ଫଳ ଜୟସ୍ୟ, ସତତ ସୁଖ ଜ୍ଞାନ ଦ୍ୱିଜ। କୁଶଳ କାନ୍ତି ସମଭାଗ, ଅଶୁଭ କର୍ମର ଯେ ଭୋଗ। ପ୍ରଶସ୍ତ ସ୍ଥିଶୀଳ ମହାବଳ, ସ୍ଥିରି ଗଭୀର ଧର୍ମକୂଳ। ସୁକୃତ ମାନ ଅହଙ୍କାର, ଏ ସର୍ବ ତୋହର ଶରୀର। ଏ ଆଦି ଅନ୍ୟ ଧର୍ମ ଯେତେ, କର୍ମ ସାଧନା ଏ ଜଗତେ। ମହତ ଜନ ଆଚରଣ, ଆତ୍ମର ପରମ କାରଣ। যে সর্বগুণ ষড়ভাগে, গমিলে গোবিন্দর সঙ্গে। এ সর্বগুণে লোক যেতে, সর্বে পড়িলে মোহগতে। এবে মু আত্মকুসুমরি, এ সর্বগুণে মনে ধরি। তোর চরণ ভগ্ন দেখি, কান্দই হই অতি দুঃখী। দেবতা ঋষি পিতৃগণে, যে বর্ণাশ্রম আচরণে। এ সর্বধর্ম গলা দূর, মোতে ছাড়িলে চক্রধর। ব্রহ্মাদি দেব দেবী যেতে, নিশ্চল মোহর গ্রতে। যার পাঙ্গ মুখ্য শিরি, লভিবি বলি আশা করি।
कठोर तप साधिबने प्रसन्न जाहार चरणे से लक्ष्मी तेजी पद्मवन जार हृदय लभिस्तान से स्थाने नरहित मन तोर चरणे करे ध्यान कलिवसई सर्वबेले से हरि निज पुरी गले तार चरणे चिन्ह जेते ध्वजाङ्कुश निज गात्रे से बेले अलङ्कृत है देहि सुधा सुन्दर विराजई जेणु छाड़िले मोते हरि तेणु दिशई हतशिरी असुराक्षोहीण भार उश्वास कला जे मोहर तार बीजोग जे बा कही ए नर लोके देह बही प्रेमी बालक कर्म मात्रे मन को मोहन्ती जगते मथुरापुर नारींकर भाग्य के करी बगुचर तार चरण सुख लागी पुलक भावे सौभागी सुत कहन्ती अवधाने एबे हो सुना मुनि जाने एमन्ते कहूँ कहुवाणी धर्मर संगते धराणी से परीक्षित दण्डधारी दिग्विजय कर्मसारी धर्मधारणी संगबले मिलिला सरस्वती कूले कहई विप्र जगन्नाथ प्राकृत वन्दे भगवता प्रथम स्कंदे अर्थ जेते अमृत कृष्ण रचरिते इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां वैयासिक्यां प्रथमस्कन्धे धर्मपृथ्वीसंवादे नाम षोडशाध्यायः सम्पूर्णम्।